بسم الله الرحمٰن الرحيم अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज के लेक्चर का आगाज़ एक अच्छी बात से करते हैं। शक्ल की खूबसूरती महज आँखों को भाती है, जबकि किरदार की खूबसूरती दिलों को फतेह करती है। जी बेटा, आज के टॉपिक है हमारे मुंहिंजो उस्ताद। मुंहिंजो उस्ताद जो मज़मून है, ये बोर्ड के हिसाब से बहुत अहम है और इम्पोर्टेंट है और इसको मैं पढ़कर आपको समझा देता हूँ। जो बच्चा मेरे पहली मरतबा वीडियो देख रहे हैं, वो सब्सक्राइब और लाइक ज़रूर करें ताकि आने वाली वीडियो जो है आपको पहली फुर्सत पहुँचे और उसको पढ़कर, उसको देखकर आप अपना पेपर की तैयारी कर लें। तो आइए रीडिंग की तरफ। मुंहिंजो उस्ताद, मेरा उस्ताद। उस्ताद असांजे मुआशरे जो हिकु फ़र्द आहे। उस्ताद हमारे, असांजे कहते हैं हमारे को, हमारे मुआशरे का एक फ़र्द है। संदन रहबरीअ जे करे असां वॾी मंज़िल ते रसूं था। उनकी रहबरी की वजह से हम बड़ी मंज़िल पर पहुंचते हैं। रसूं माने पहुंचने को कहते हैं, पहुंचते हैं। उस्ताद माउ पीउ खां पोइ टिएं नंबर ते ॿार जो हक़ीक़ी वारिस आहे। उस्ताद वालिदैन के बाद, खां पोइ माने के बाद कहेंगे, तीसरे नंबर पर बच्चों का हक़ीक़ी वारिस है। छाकाणि त ॿार इब्तिदाई सिख्या जो अधु हिसो घर में ऐं बाक़ी वक़्तु स्कूल में पंहिंजे उस्तादनि खां सिखण जी कोशिशि करे थो। क्योंकि, छाकाणि माने क्योंकि कहेंगे, क्योंकि बच्चे इब्तिदाई सिख्या जो आधा हिस्सा का आधा हिस्सा, इब्तिदाई सिख्या का आधा हिस्सा घर में और बाकी वक्त स्कूल में अपने उस्ताद से सीखने की कोशिश करता है। हर मज़हब में माउ पीउ ऐं उस्ताद जी अहमियत ॾिनी वई आहे। हर मज़हब में वालिदैन और उस्ताद की अहमियत दी गई है। उस्ताद ॿारनि खे फ़र्श खां इल्म जे अर्श ताईं पहुचाए थो। उस्ताद बच्चों को फ़र्श से, फ़र्श माने ज़मीन कहलाएंगे, ज़मीन से इल्म की अर्श तक, इल्म के अर्श तक माने इल्म के आसमान तक पहुंचाता है, माना ऊपर पहुंचाता है। दुनिया में ही जेका तरक़ी ॾिसो था, उन में हर हंधि उस्ताद जी अज़मत जा निशान नुमाया नज़र अचनि था। दुनिया में ये जो तरक़ी देखते हो या देखते हैं, उसमें हर जगह, हंध माने जगह कहलाएंगे, हर जगह उस्ताद की अज़मत के निशान नुमाया नज़र आते हैं। असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त मूंखे उस्ताद बणाए मोकिलियो वियो आहे। हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि मुझे या मेरे को उस्ताद बनाकर भेजा गया है। बनाए माने बनाकर कहेंगे और मोकिलियो माने भेजा कहेंगे, बनाकर भेजा गया है। तालीम ॾियणु ऐं सुठी तरबियत करणु अंबिया अलैहिस्सलाम जी सुन्नत आहे। तालीम देना और अच्छी तरबियत करना अंबिया अलैहिस्सलाम की सुन्नत है, जिन्हनि जे करे उस्ताद जो वॾो रुतबो आहे, जिसकी वजह से उस्ताद का बड़ा रुतबा है। उस्ताद मेहनत ऐं शफ़क़त सां पढ़ाए थो ऐं हू पंहिंजे स्कूल जे ॿारनि सां मोहबत ऐं शफ़क़त सां पेश ईंदो आहे। उस्ताद मेहनत और शफ़क़त से पढ़ाता है और अपने स्कूल के बच्चों से मोहब्बत और शफ़क़त से पेश आता है। उस्ताद वक़्त जो पाबंद हूंदो आहे, उस्ताद वक़्त का पाबंद होता है ऐं ॿारनि खे बि वक़्त जे क़दुरु ऐं पाबंदी करण जी हिदायत करे थो और बच्चों को भी वक़्त का क़दुरु या वक़्त के क़दुरु और पाबंदी करने की हिदायत करता है। उस्ताद ॿार खे जहालत जी ऊंदाहीअ मां कढी इल्म जी रोशनीअ में आणे थो ऐं ॿारनि खे अदब, इख़लाक़, वॾनि जी इज़त ऐं नंढनि सां प्यार करणु सेखारे थो। उस्ताद बच्चों को जहालत के अंधेरे, ऊंदाही कहते हैं अंधेरे को, अंधेरे से निकाल कर इल्म की रोशनी में लाता है और बच्चों को अदब, इखलाक, बड़ों की इज़्ज़त और छोटों से प्यार करना सिखाता है। उस्ताद जी इज़्ज़त ऐं एहतिराम कंदे हज़रत अली करमल्लाह वजह फरमाए थो त जेकॾहिं कोई शख़्स मूंखे हिकु लफ़्ज़ सेखारे छॾे त उन जी इज़्ज़त ऐं एहतिराम मुंहिंजे मथां पूरी ज़िंदगी वाजिब थी वेंदो, खणी उहो शख़्स यहूदी छो न हुजे। उस्ताद की इज़्ज़त और एहतिराम करते हुए हज़रत अली करमल्लाह वजह फरमाता है कि अगर, जेकॾहिं माने अगर कहेंगे, अगर कोई आदमी या कोई शख्स मुझे या मेरे को एक लफ्ज़ सिखा दे तो उसकी इज़्ज़त और एहतराम मेरे ऊपर पूरी ज़िंदगी वाजिब हो जाएगी। थी वेंदी माने हो जाएगी कहेंगे, चाहे खणी माने चाहे कहेंगे, चाहे वो आदमी या वो शख्स यहूदी क्यों न हो। उस्ताद ई आहे जो हिकु ज़हनी नाबालिग इंसान खे कमाल जे दर्जे ते रसाइण लाइ तैयार करे थो। उस्ताद ही, ई का मकसद होता है ही, उस्ताद ही है जो एक ज़हनी नाबालिग इंसान को कमाल के दर्जे पर पहुंचाने के लिए तैयार करता है। रसायन माने पहुंचाने के लेंगे, पहुंचाने के लिए तैयार करता है। तन्हनि करे उस्ताद जी अज़मत करणु असांजो फ़र्ज़ आहे, इसलिए उस्ताद की अज़मत करना हमारा फ़र्ज़ है। बहरहाल पुलिस जे हिकु सिपाहीअ खां वठी किन्हनि आला अमलदार खां बि वधीक हिकु उस्ताद जी हैसियत बिल्कुलु बुलंद ऐं बाला आहे। बहरहाल पुलिस के एक सिपाही से लेकर, वठी माने लेकर कहेंगे, से लेकर किसी, किन्हन माने किसी कहलाएंगे, आला अफसर से भी मज़ीद या ज़्यादा एक उस्ताद की हैसियत बिल्कुल बुलंद और बाला है। ठीक है बेटा, ये मज़मून था जो आपको मैंने ये पढ़कर समझा दिया और मुझे उस्ताद, और उम्मीद करता हूँ तो आपको समझ में आ गया होगा। और सब्सक्राइब और लाइक ज़रूर करना और रिमार्क्स ज़रूर देना।